अरे कैसन गाय लेके आइल बड़ा हो जोन ढहानू रे हे नया बनू बाड़ी तोरा के नइखे चिन्हत मार के देखो तनी केहने के मुचका देहला ए कोहरा बैगन आलू टमाटर हरा सब्जी लहोट ए साधु देखा दुआर पर कौनो नहीं खसन लौकत बुझाता कि ये घर में लोगे नहीं खे ये कहाँ बड़ा सन कान में तेल डालले बड़ा सन सधुआ का चिल्लाए लगला माल देख नहीं बोला चलो चिल्लाए के कहत रही ईटा लिया वोट लगाओ चिल्ला मत लिया तनी खाल केने बा हे ने रे सर तने हेने लगाओ ईटा बड़ा फालतू वाला माल दे काम करवा तला माल तो वाला लगाओ सर तने हेजा लगाओ सुन जो अपना माई के बोल 1 गिलास पानी भेज साला ई लइका बावे ई साला बहुवंश बा आ का लइकवा के रउआ मारत रहतानी दिनो रात देखो तनी लइकवा सुखा के अठई हो जाई अपने दूध उठाम ना कइले बन तबो नइखे मोटा त लइका धरी आई पानी पीही माई के दूध से लइका ना मोटाई तो गाय के दूध से ना मोटाई जानलू ए त का करी दूध ना भइल त गाय के दूध न पियावल जाई कि डिब्बा के दूध पियाई बरबरोजन हमरा कपार पर हई सामान जोन बचल बा तोन घरे ले जाके रख अरे राम ए दादा ए हन आइबा हो का रे हई कांगा भातार काटे के कोहड़ा काट के दे देला है के निसु आ रे सोझक बेचाई हई काट के ना बेचाई तो ए त ना बेचाई तो गहकी रही तबे कटले रहत हई देखो ना आई हो रामावा ई काट के मन लिए छिदर कर तेरे बेचहु ना वेला आ अब जियान होई कि ना होई परसों बाजार होवे तो ले घर में सब सुख पाक जाई रे तो सुन काल से ते ही जाइए ठेला लेके बेचे गांव में ठीक भाई यंगे से आलू ले लो बैगन ले लो टमाटर ले लो जाइए काल से ते ही ए दादा होई देखो ना हमरा भातारा के बोली ए हम तारा के बियाह के लिए मन कि तू हमरा के बियाह के लेके आई बड़ाऊ आ हम जन सब्जी बेचे अरे मैं चल कल से हम लिए के बेचे चल जी जा तू चूड़ी पहन के घर में बैठ जा देखा तारी तोरे खानी यो भाई भाई सरकार का बोलता हमरा के भइल बा हो ए गल एकर कौन में बोला कौन में बोला लइका के बोल बोल के सुखा देल बड़ा है बैगन खानी है बैगन लेके आवत रही सुखा देल बड़ा पूरा बैगन हैं ए जे कहतन कि कमे माल उठई ह ओही में ताजा ताजा कोहड़ा काट के जियान क देले बाड़न जानतारी ते शाम के चिकन लिए ये आधा किलो इनकरा के 3 दिन ये कोहड़ा बना के खियावल जाला तब ई बुझी ह ना सर तू नहीं जा माई बेटा जा लो बेचियो लो काल से हले माई हम त कल से बेचे चलल जी अरे चलल जाई बाबू ए दादा इटा हाला टॉयले बन ले दुनु जानी ऐसन तवाई में बैगन लेके आवतरन लुआ ठी लेके आवतरन बैगन सूख आ ताई में बोला तनी रे कनिया देखा तारी देही में का हाड़ सूख जाता है आए हे गर्मी में आई बैगन लेके आवता है एगो नतिया हमार भातार बावे तो आए बैगन है पूरा सूख गइल बावे हां दीदी ठीटे तो हटानी इतना दमी ना पड़त है चाम तो झुराते बताई बैगन ता सही इने टमे उठावेला हारा सब अब देखा तारे कावना छिनरिया के दे देल बना सौंसे कोहड़ा में से काट के बना है मरद अब बुझाता उनकरा है सौंसे कोहड़ा सुखाई घर में हां आ बाजारों में टाल परसो हवे हां अरे कनिया कहां जाता रे जातनी दूध लियावे अक्का दूध लियावे जइबू ए कनिया आव हेने बैठ आता तो हम दर्जे लियाए तो पड़ता आधा किलो चाची हल दूध लेता आनी आधा किलो जरा पर 250 पानी रहेला का करबे रे कनिया बा पानी 10 राड़िया चाहे कुछ 10 अब तो जेकरा घर गाय भैंस नहीं के उ तो लेके अइबे करी आ वो दूधवा तो नहीं मिलत अब कहां ते दूध ना दाई डेरी पर दिया होता हां आ का रउआ कुरबुराइल बनी सूती आराम करी का सूती रे तनी के बरबरैला से हमरा माथा में दर्द हो गेल हमरा माथा में आइल बाड़े गर्मी में तुम्हार हमारा पे एथी कइले बाड़े सूत हई देख रे कनिया गर्मी हमरा पे देखावल का बोलो भैया काहे मुंह लटका के बैठल बड़ो काम बोला काम बात ये बाटे कि महीना लाग गल बाटे दूध के ठीक बा 3600 रुपया भइल बा दो पैसा पैसा जा हो देबी ये मांगल पैसा फिर हमरा के कहलन रे हम कमा के लियल बनी का हो हम ही ठेला खींचतनी हम ही पैसा जेब में रखतनी ना तो हम रखतनी लिए आवे नहीं तो ना बगली में हाथ लगा के सब टोटा के निकाले ली देखा तर चढ़वा के आ हो लइको के कहता कि जा होकरा से मांग ल पैसा आ चढ़वा कमा के लिया होता है अपने जो बगली में रखता है हमरा के कहता है कि जा होकरा से ले ई कोरियवा हमरा के जिए ना दी देखा तर कनियवा ए बाबू राउर कितना पैसा भइल बा बाबू 3600 रुपया भइल बा ए बाबू जाई शाम के ले लेम पैसा एबरा पैसा कमा के लियल बन त गिने मने न तो सब ले ओ के दे देम रउआ के जाई ले माई
का रे बाबू इनकर पैसा काटिए दिए इनकर दूध पानी खानी लागता। रे हाय डोम के चोद तोरा पहले ना बतावेला। ए सुनो खाटी खाटी कहत नु तो खाटी दूध बछड़े पिएला ठीक बा इतना शौक बा खाटी दूध पिए खातिर नु तो गाय एगो किन ल हमार पैसा चुपचाप दे दी हो। हाँ दी ठीटे तो हटान ये तो पानी मिलाते बैठन अरे हेट बुढ़ी आसेरी रस ले बैठन छुल दुबाते टन भूल देता है सही कहता रे छोटकी भतार काटी हिती हिती कजन कहां से असेरी लिया ले ले बाड़ी सो। ऊ बनवावत ऐसन अपना नीमन मिलता ऊ नहीं टन तिनत। हां सही कहता रे। ए दीदी हम समझ दइए तीन ली हाँ। दइया रही तो ठाटी दूधो पिए लामना लसी दूधो ना होई चिपड़ी दोसे पाथत हम तो सही कहता रे हाँ। कनिया गैस में बड़ी पैसा लागता गोया किना जाइनु तो चिपरी ऊपरी रही। होटल का दइस चाची ठीक कहत। तेरे बाबू गाय किना जब ना हां किने सही कहता रे खाटी भतार काटी कोनो दूध दी हसो आज तीन ले तो रउवे हल तो हम दूध ले तो जाए तनी घी वो लिके लाई हाँ। ना। हाँ धैले बड़ी थाती आ तू चढ़ावा तो त काहे न खुद दे दे। ए रउआ पैसा के का टेंशन ले बनी जी हम नैहर से अपने मंगा देम पैसा लेकिन रउआ गाय किन के लेके आई तो तारा माई बाप भाई खानी तो आदमी है ना मंगावा नैहर से पैसा तो गाय की ना जा। बस नैहर ता पैसा ना माए जीवता में तो इतना पैसा मिल जाई आ हो भटटाटी तिया से दूध उठाना टूर देम आजे टूर देम अब हां खाली महीना वाला नहीं आज कि नहीं। सही कहता रे हाँ, छोटी भतार और अउए काटी धर से दूध दूध ले उठाना जाए। तूर दे बड़ी रानी पानी मिला के पानी देता है। आधा किलो में है तो पानी रहता ए सुना तनी रउआ गाय किनबे करी ठीक बा। मानव जान तीने में जरूरी हां सही कहता रे ए रउआ गाय किन के लेके आई तो हमनी के पैसा उठा लेम से जीविका में से ठीक बा। रे गोइया कीनेम त खियाई चराई के हम। ए हम खियाई में मत बाबू खियाई हाँ तो ठीक बा पक्का। पक्का रउआ जाई तो गाय देखे कोनो बड़ के थान वाला देखे। हाँ तो सुन पैसा के व्यवस्था करके रखते हैं। हाँ पैसा रही नु तो जवार में बहुत गाय मिली। चल साधु चल गाय देखे चल। हाँ चल आओ गाय की ना ये जाओ। सुन गाय की ना जाती है तो दूध पीहे टाइम से हां पिए आ तोरे खातिर गाय की नाती है आ तोर माई पालू का ना है देखो ना। साला तनी गाय है कि बाची है रे। चल हो टोलवा में ढेर गाय बाड़ी सुन चल कैसे कि हम देख ले बनी। चल चल ये बेरा तो सभे के अपन गोरू माल घर में बांध देले हुई ना रे। हां बांध दे। लेकिन पूछल जाला आ होइए एगो भाई बाड़न हिंकरे से पूछल जा एने गाय बेचाई बाड़ी सन हां हो एगो महेश बाबा कहते टटके गाय भी आइल बे जान गेलो तो बेचाई। लेकिन बेचाई हो चाही ना कमे आशा बाबे तन जीबिया ओइठे ले जान गेलो गाय मत ललो हाँ होजा चल जलो एगो हो जवान गाय बिया हो बगल बा हाँ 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 उ बेचाई का कहत रहला हन का बेची। बड़ी दुधारू गाय ही हो। अरे काहे से कि हमनी के गाय बढ़िया चाहिए दूध वाला हां चाहिए। तब ले लिया। हाँ जालो तनी ओइठे चल चलो ना घरवा बता दो जालो हमरा बहुत काम बाबा हम तन फोन आइल बा बतिया केने है ये केने का है? घरवा के पीछे चल जालो अच्छा का नाम पड़ी। जालो जोखन ह ना जोखन नाम चल बुझाता वही मिल जाए गाय कीन लेवे के बा। हाँ ना तो तोर माई खिसियाए लगी। चल है तो गाय तो लौका तरीसन बढ़िया। अरे बोकवा तो उतर पूछल जा बोलावल जा गाय बेचाई कि ना बेचाई गाय वाला के बुलावल जाओ। ए बाबू ए केने बो बोली गाय बेचैह सन। हमर तो गाय बेचे सा अरे के बा मालिक के बा चली रो पहले गाय देखी महाराज पहले रहुआ केने बिया गइल आगवा भी चली ओ भैया हां आवे हन गाय गांव के आइल बलो रुक जा कौन है। पापा अरे थानवा एगो सुपल लागत हो। ए बाबू थानवा कर हाथ लगा के टोइबा नु तब भेटाई जरे के बुझा गइल बिया यही से छोट हो गइल बा का थानवा। तो गाय बेचाई फाइनली मतलब पक्का बा। हां मन त बा बेचे के दाम उम लाग जे त बेचाई हनु ए महाराज ये तो कूदत ही हो। माल पिया। हाँ? उदत नहीं खे हाँ। माछी काटा तरी से तनी अच्छा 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 जर्सी लागती है ना। ना महाराज ई जर्सी में कही है लेकिन ई दोगली ही है। अच्छा दोगली तो भैया दूध देली सन एकदम दूध बहुत बैकरा लगे। 8 लीटर दूध बा बेरापो हाँ तब फाइनल का एकर एथी रही दूह त हम दूह के तनी देखती दुहा तो गइल बिया ए बेरा सुबेरे आम तो दूह लेम नाही हमार मेहरारू कहलस ये कि गाय के हूं खरीद के लेके आवे के बा। आई हमरा गाय पसंद पड़ गइल बिया तो ले जाई विश्वास बा तो। ए महाराज लेकिन एकरा तो सींगे नहीं। ए महाराज छी मत भुंडी गाय है भुंडी। हाँ
तो एकर दाम का होता तब? ए महाराज रेट लाग जाई। हाँ तो मतलब नहीं बा रुक जाई तनी बोल। एकरा के कमे बेस में मिला के खाली हटावो। ते चुप। खजुआवत। हाँ बोली। हाँ तो भैया एकर दाम का मांगाता? दाम तो एकर बा 45,000 आ 10-20 लइका के तनी पहुंची। ए महाराज बकरी हिय कि पूछी दिया आ 45,000 रुपया लायक बिया गइया। ए महाराज पापा जब गाय पसंद पड़ गेल तो पैसा देखी लइका के मन में लइका चिन्हता। आ बाबू हाथ से टोआ दी थनवा। देखी हई 45,000 रुपया एकरा में नइखे समाज झुंझन। अरे बाप रे बाप। हमारा निकली कौआ तो देखा तनी हमर गोइयो भड़का दे। हे महाराज मार खाइया काजी। मार खाई यार वो नया बानी। ए नया बाड़े तो ना मरी। ए पापा अगले का सिंग लई त तले में त धांस देले लई ये लाइला कब मलबो कली त ना हाली। ठीक है तरी साधु हमरा गाय पसंद पड़ गइल बिया। ए महाराज लेबे के बात जल्दी करी तनी हमरो काम धाम बा खेती के गरी टाइम बा। अच्छा तो हई एगो काम करी हल्ली हई दिया हई धरी पैसा गिनली 45,000 रुपया एकदम बावे। महाराज का गिने के बा विश्वास बाटे। हाँ तो खोलनी की खोल के देम रौरा। रेल के लइको दूध पी। आराम से आओ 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 ए साइड से ए मैं आओ नइखे चाहत लेकिन राउर खूंटा छोड़ के। अरे महाराज बहुत दुलार प्यार से पोसले रहनी है। हाँ उ तो लइकवा चरावत रहल सा दिन भर हमर भइबा। अच्छा जाय दिया रे गोरु माल के त नियम है का हाँ। खूंटा पर कालो हो खूंटा हाँ पर। ठीक बा आई। ओ भैया का रे पूछिया हम बाक सर चुप रह। मंगा दो मरते। पूछिया सर बेचा गेल तौने ढेर। काची बतिया तनी लो। पूछू ना महाराज रो चली ना आगा बा। दिन हम लेके चल जाए अब। चली हो जी रोडवा पर हो जाई चली ठीक बा। चल आओ जा लो हट जा आओ आगे जा आओ हट आओ हट जाए नहीं के मारो ना चाहत। मारो दहने हट हट आओ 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 माई रे माई का रे गाय आ गइल बा थानी में। गैया गल बाबू आ कैसन बिया गैया रे बाबू। ते पूछबे मन कल गैया सतलंगी बिया 7 लंग के। फिर सतरंगी गाय कैसन होले रे। ओकर सिंग हाइले नहीं अच्छा ये सब सतरंगी बिया ना। हाँ। अच्छा तो का कहला तोर पापा रे। बोलैला हन बाल्टी तेल लेके चल। अच्छा हाँ शाम हो और गइल बा छान बेरा हो ले गइल बा ले। दुए के टाइम हो गइल बा ना। हाँ। चल आवत तनी हम रुका लेके आवत तनी चलल जाला। चल सब ले ले बन गैया के पूजिए दे धाली हमू दे। लक्ष्मी होली से गाय चल पूजा आ जाई। रे माई का रे है में आटी ले दूधवा रे ढेर दूध देती है का। दे तन के एक वाल बाल्टी लिया के पड़ी। रे तो उठाओ ना ढेर बाटे के पड़ी रे। का जानी सारा हमर लइका गइल हम महतारी के बोलावे साँझ हो गइल काउना बेरा बा मतलब हई गाय तू आई। देखो तनी दुहाए खातिर हकड़त काता ना ही चिल्ला तनी काता ना देखो तनी गैया के रउआ भड़काइए दे। भड़कावा तनी हई गाय हई साँझ हो गइल हई दुहाए खातिर बेचैन भइल बिया गाय। ए जी बड़ा दूध ले ले बिया जी। आ देखो तरू थान इतना न चढ़ गइल बा बुझा। देखो तनी खइले बिया के ने फेकले बिया के ने चुतरिया हाँ। बिया ना हट हट नया बिया। हां माछी लागत है। हाँ, तनी हाकत रही दूध हटी ना पहले टीक दी। हां ठीक आव ठीक। रे बाबू इधर काजी आ रास्ता में चरावत लेके आनी है कि ना। अरे इतना चरनिहार बिया कि तनकियो ना मुड़ी हाँ तो गड़लसिया। देख हम कम मत दू हम ठीक बा। तो कले के बारू टीको। ओए दादा ये दादा ये तो लक्ष्मी नु है ये चप्पल पहन के नाटी के हाँ, ना हाँ, जी। खोल दा, हाँ। हाँ हटी मुड़ी झाड़ता रू। हाँ हाँ अरे बहुत बढ़िया गाय बे। अरे खूर लगे हाँ खूर। हाँ अरे कैसन गाय लेके आइल बड़ा हट मन ढानू। रे हे नया बनू बाड़ी तोरा के नइखे चिन्हत। मार के देखो तनी केहन के मुचका देहला। नया बिया हाँ चिन्हत नइखे चिन्ह जाई। हाँ नु खियैबु नु खरी खुदी गोतबु त चिन्ह जाई तारा के फिर बाद में। गजन बाजी गाय भैंस रखला में कौनो गजनी के कहला नु कि चिन्ह जाई 2-4 दिन में। लइका फइका मेहरारू केहू खिया दी बांध दी उकड़ा दी। चली तो ठीक बाप दूर ले। हाँ दुहाओ चल हाँ चल यार काजी का हो कैसन गाय लियल बन के एको चोत नहीं के हगल।
अरे भाई साँझ होई खाई पी तब नु हगी। ए तो चली जल्दी दूही। एगो काम करो, बोली तू तनी सुघरावत रह। आ बाबू माछी झार देख गाय बहुत बढ़िया बिया, सीधवा बिया गाय। हाँ पैसा तो लागल बा। तब सब जीविका में का पैसा लागल बा यही में। हाँ हाय राजून धान कसन गाय लेके आइल बारे रे लात मारतिया। रे तो नया बिया नया बिया। हाँ हाँ तो दूही कहूंगा दूही। भतर काटी लात मारतिया हो। बाल्टी लिया बे बाबू, बाल्टी लिया। छानो गोड़ा बा। लात मारतिया। अच्छा छानो गोड़ छानो तो दूध ढेर ले ले बिया। क्या भइलो? तेरा सने का छाना थम छानी। खचुन धान कसन गाय लेके आइल बारे दादा। सब जीविका में का पैसा बर्बाद कर देहला। हाय गाय लेके आइल बा। रे हरदी चूना लिए बे, हरदी चूना। अरे बाप रे बाप। तोरा नाक फटल बा का रे? हमरा नाक के बासा तोड़ देले बिया हो। कौना ऊपर बारने के घर से लेके आइल बड़ा गाय हो। अरे वो झूठ सच बोल के हमरा से गाय बेच देले बा, बहुत गाय खराब बिया ई। भेजो ओकरा के बोला के लिया उह दुइया सो। रे बाबू हाँ जो जाके कहिए कि चल गाय नहीं खे दुहात, माई पापा के नाक फाड़ देले बिया। ठीक बा, हमारा तनी बुला के। बड़ी गाय दोगला बड़ी। देखो भतर काट है, देखो भाई बड़ा दोगला गाय बिया जी। ई भतर काटे खा के खाली मोटाइल बड़ी सा। दुहाई रहती सनु लेकिन के सब घर में झड़ रही। एगो काम कर ना, बोल जा तनी हरदी चूना पिसवा के ले आओ। हां ले ले ये भेजा दिए बाबूनी से। अरे बाप रे। हां सिंह रहते त लाद फाड़ दिया सजी। जल्दी तनी दूधवा ले ली, लइटा सुसाते आइल बानी, उठ जाई तब। ए दीदी दूधवा दुहा दइल बा। ई का भइल बा जी? ई कैसे भइल सा? हे भतर काटी बोले ले रे रानी तोरा लौका नइखे। हमरा भतर के नाक फाट गइल बाबे, हमार हाथ टूटल बा। आई तो ऐसे भइल सा, तो ऐसे नाक के बासा फाटल हलाऊ। रे भतर काटी तोरा कैसे बताई? हाय जुआन धान का जने कैसे गाय लेके आई बा ऊपर पारा ना। लाते मरले बिया एकरा के। आई बे हमरा के खून से चिपार देले बिया। हां धान का जने कैसे नहीं गाय लेके आइल बाबे। देखो तनी के गांठ दुमावा तारी सा। ए दादा आई भतर काटी गांठ दुमावा तारी सा। हाय खून से चपार के हमर हाथ टूट देले बिया। हाय देख ए दादा देखाई भतर काटी के देखाई के गांठ दुमावा ते फट भतर काटी नहीं आवेले। पैसा नहीं चढ़ावा लिया गाय की के बस चढ़ावा। ए दादा देखत रहो। देही ना तिया उडार धुमावतिया देऊ। चल त देखी गाय तो इतना सुधवा ही हमार केंगा नहीं खिलागत गाय हो। तो देखी का परेशानी बा गाय में। तो गाय तो एकदम बढ़िया से खड़ा बैठ सा। ओने का देखले वाला है ना, देखो चिहुकत का बड़ा लो नाती के छोदलो। पैसा गाय देले बड़ा लो। आय ऊपर परनु लो मार के नाक के बसा फाड़ देले बिया। होय खूर से का चार देले बिया हमार हाथ। अरे बाप बाप लूट ले बड़ा लो तो हम पैसा। फालतू मत बोला यही गति गैया के। है देखो वो ऐसन गाय मिली का तो शॉर्ट कर लगे लियावा त बाल्टी हम देखी केंगा दूध ना दी। हां भंडार रुको। का जा चला। तो माछी हो ए की मछली लसी होला। हागा रसारी लिया तो तनी दा हो रसारी लिया। ए दा रसारी दा दा रसारी दा। जब भतर काटी तनी माछी हक दे। है आई दा तनी है द मछिया अपन देम। दीता अपन का मछिया दी धरी ता तनी। धर रे बाबू तो धर। है तू धर। है बाल्टी दी। है दी रा फर के रही मार और दी आओ देखिए बाबू देखिए देखी तो आराम से कितना दुहावतिया। तनी सय गरे दू है। हां एक हां मिनट भतर काटी उठाने का दे लिया तनी बस आओ देखम बड़ी बड़ी गाड़ी देखी ता आई कितना बढ़िया दुहावे लगो। हां देख भागू बाबू गाय ए रे भाई गाय दे दी गाय कर दी
देखी हाय देखी भतर का निकल लीला अरे दादा हाय देखे के कुरतिया ए भैया ए भैया अरे बाबू तू अपन गाय ले जाओ दादा हमरा के पैसा हमर वापस कर दो दादा अरे बाप रे बाप